नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. अस्नोटी श्री कामाक्षी देवीले देवस्थान दर्शनाक आयच्या नुकते. बस संचार व्यवस्थित सुरू करा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी. होन्नावर मंकी देवर हद्दीत पोलिसांनी धाड घाल, 10 जणांक जुगाड खेळतल्या अटक. काणकोट नगरपालिकेच्या मासळी मार्केटा आजूबाजून घाणीचे साम्राज्य. मुंडगोड बेडसगावात भर दनपारा घरात झाली चोरी, भांगर पैसे फारायले. आतपळ्या सविस्तर खबरो. अस्नोटी श्री कामाक्षी देवीले देवस्थान दर्शनाक आयच्यान सुरू. कारवारच्या अस्नोटी गावच्या सातेवाडा हिंगा श्री कामाक्षी देवील्या देवस्थानात प्रत्येक अमावस्ये दिवस हजारांशी लोकांनी देवाला दर्शना खातीर गर्दी उरताली. जाल्यार गेल्ले मार्चाच्यान श्री देवीले देवस्थान कोविड महामारी लागून सरकाराच्या आदेशाप्रमाणे बंद दवरिले. आता सरकारान निर्बंध काडिल्ल्यान आज 11 फेब्रुवारीच्यान श्री कामाक्षी देवीचे देवस्थान भक्तांक दर्शनासाठी उघडे उरतले आणि पहिलेच्यान चलत येयल्याप्रमाणे प्रत्येक अमावस्येक दर्शनाचो कार्यक्रम चालू उरतलो. 25 फेब्रुवारी दिसाक श्री देवीलो वार्षिक उत्सव आसून सगळे भक्तान हेची नोंद घेवची आणि सामाजिक अंतर पाळन, मास्क घालन, सरकाराच्या मार्गसूचीचे पालन करून देवील उत्सवाक हजर रावन श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें देवस्थानच्या पुजारी मार्फत भक्तांक कळयला. इतल्या दिवसानं कोरोना निमित्तानं देवस्थान बंद आशिल्लें. ह्या अमावस्येंतल्यान कामाक्षी देवस्थान ह्या अमावस्येंतल्यान सगळ्या भक्त मंडळाक सगळ्याक ह्या अमावस्येंतल्यान निमंत्रण आसा. ह्या अमावस्येन ओपन आसा, सगळ्या लोकांनी येवं जाय आणि येवचे फेब्रुवारी 25 तारखेक वार्षिक उत्सव आसा. सगळे भक्त मंडळाक निमंत्रण आसा, त्या कामाक्षी देवस्थान येवं जाय. होन्नावर मंकी देवरगद्दे हिंगा पोलिसांन धाड घालून जुगार खेळतल्या 10 जणां अटक. होन्नावर जुगार खेळतल्याचेर पोलिसांन अकस्मात धाड घालून 10 जणांक ताब्यात घेयली घटना होन्नावर तालुक्याच्या देवरगद्दे हिंगा घडली. बंदीत आरोपी कडेच्यान नगद 9,890 रुपये आणि जुगार खेळची बाकी सामग्री पोलिसांन जप्त केली. अटक केल्ल्यापैकी होन्नावर मंकी ग्रामाचे भास्कर, संतोष, तिम्मप्पा, गणपती, माबळू, श्रीधर, गोपाळ, उल्हास, मोहन, रघुवीर हे सगळे चोरेन जुगार खेळताले असे कळयला. मुंडगोड बेडसगावात जाली भर दिवसान घरात चोरी. मुंडगोड घरात कोण नाशिल्ली संधी साधून भर दनपारा दाराचे कुलूप म्हूण घरात चोरी करून नगद पैसे आणि भांगराचे आणि चंदीचे वस्तू फारयली. ही घटना मुंडगोड तालुक्यात बेडसगाव हिंगा घडली. मुंडगोड बेडसगाव निवासी कृष्णा नाईक हेमी खरी घरात भायर गेले तेन्ना हेमगे घरात ही चोरी झाली. 15 ग्राम भांगर, 25,000 नगद आणि चांदीची चेन असे अवज चोन व्हायलो. मुंडगोड पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत ही घटना घडली. बस संचार व्यवस्थित सुरू करा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी. कुमटा कोरोना महामारी लागून जनजीवन आणि शाळा कॉलेज सहस्थितीक येयले तरी बस व्यवस्था अजूनही व्यवस्थित झाली ना. शाळा विद्यार्थी आणि नागरिकांक खूप त्रास जाता म्हण संबंधित वाहतूक खात्याक विषय सविस्तर कळयले तरी वाहतूक खात्यान अजूनही कसली सुधारणा केली ना म्हण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कुमठा विभागान आज कुमठा बस डेपोत मिरवणूक काढली. या वेळार मनवी दिवन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद प्रमुख ATS वाहतूक अधिकारी हेमका सविस्तर व्यथा सांगली आणि जात तितले बेगी व्यवस्था करा नापेक्षा हे आंदोलन उग्र करतले अशी सूचना दिली. या वेळार कुमठा पोलीस इन्स्पेक्टर, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद प्रमुख गजेंद्र, श्रीराम, संदेश, वीरेंद्र आणि इतर सगळे हजर आशिल्ले. काणकोण नगरपालिकेच्या मासळी मार्केटाच्या आजूबाजून घाणीचे साम्राज्य. काणकोण नगरपालिकेचे भव्य मासळी मार्केट आसा, पण या मासळी मार्केटात बसून मासळी विकचे कमी दिसून येता. मासळी विकची बायलां मार्केटा भायर उगडी जाग्याचेर बसून मासळी विकतात. ताका लागून घाणी वास येते आसा. मार्केटा बाजून घाण उदक साठिल्लें आसा. मासळी मार्केटाचे सफाई केले उदकाची निचरा जाते ना अशें हांचे नागरीक उलयतात. मासळी मार्केटात आशिल्ले काही व्यापारी तंबाखू पदार्थाचे सेवन करतात आणि थंयच पिचकारी मारतात. ताका लागून मासळी मार्केटाचे कोपरे भिंत तांबडी जाली आसा. हेका पालिका बरोबर हांचे विक्रेते व व्यापारी तितलेच जबाबदार आसा अशें हांचे ज्येष्ठ नागरीक उलयतात. काही विक्रेते फलाट सोडून वाटेचेर बसतात तर
काही मार्केटां भायल्या जाग्यात मासली विक्री करचे लागून ग्राहकांक त्रास जाती आसा आणि तेमी मासली धुयिल्लें उदक थिंगाच उडयतात। काही मासली विक्री करचे मार्केटाच्या प्रवेशद्वाराचेर बशिल्ल्यान ग्राहकांक गैरसोय जाता। मार्केट सफाई केल्लें उदक उंचीसाठी गटार आसात, पण गटारांतल्यान उदक सारकें वयतना या गटारांत उदक साठून रावता। ताका लागून आजूबाजून घाणीचें साम्राज्य पसरिल्लें आसा। मासली मार्केटांतले घाण उदकाचे विल्हेवाट करचेसाठी व्हडले खड्डे खणून दवरलात, पण ह्या खड्ड्यात उदक साठून आशिल्ल्यान गाळेरांची पैदास वाडिल्ली आसा। ह्या खड्ड्यात प्लास्टीक पिशवी कचरो तशेंच बाटली पडिल्ली दिसून येता। मासली मार्केटात संबंध आशिल्ल्या अधिकारीन जाता तितले बेगीन हेतूर लक्ष घालून नागरिकांक जावची गैरसोय पयस करची अशी हांचे लोकांली मागणी आसा। इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।